फिर बेबे तन्नै घणा टेम मिले है पढ़ण का। हाँ, हाँ। ना, वो सिलेबस तो कवर कर लिया था मैंने। ओहो। एक काम करिए, मन्नै स्क्रीनशॉट भेजे बुक के, अर ये और मंगवा दिए मेरी। ए बेबे, सांस सा आ गया, हलवा पेट हो गया, घणे दिन हो गए। अच्छा, ठीक सै बेबे, मंगवा दिए याद करके बुक है, मैं फोन काटूं एक बार। ठीक। कब्जी हो रही थी, आज आरामदारी आई मन्नै तो। तो माँ, जब तन्नै इसी दिक्कत लागे, दूध और गर्मा गर्म जलेबी खा लिया कर मंगवा के। ए किम्मे खा ल्यूं, इब तो खाया पिया चाहे तो पचे कोनी, अर पचेगा तो इसी कब्जी हो जाए कि कब्जी कोन टूटे। कोई बात ना माँ, थोड़ा ऐसा दूध दाध इसे पींदी रहा कर। तू किस धोरै फोन करी थी? वा कविता कोन्या मेरे गेल जाया कर पेपर देण नै। हाँ। उस धोरै करया था। वो उनका दुकान लोवै है ना किताब वाली। हाँ। तो मखा मंगवा दी बेबे मेरी ये किताब, कौन सा छोरा दे जाएगा। क्यां तै, राज पै कोन मंगवाई तन्नै? ओहो माँ, वे करें किम्मे अर बतावें किम्मे, कुण से न्याल करेंगे ल्या के। सवेरे जिक्रा करया, जब ये ज्यां ज्यां करण लाग रहे थे। क्यों? मन्नै बतावै तू, मैं मारूं उसकै टाकण्या पै, आप तो किमे करण जोगा सै कोनी, औरां नै भी कोनी बणन दे किमे। माँ, मन्नै नू आच्छा कोन लागे कि एक ही चीज नै लेकर रोज रोज कलह करी जा। अर वो भी जो मेरी सहेली है ना, दुकान इसकै कती धोरै पड़ै सै, या आराम तै टोह कै अर भेज दे किसे का हाथ। ए, वा क्यों ल्या देगी, तेरी सहेली नै के डांस है, हैं? हाँ, हम ल्या के देंगे किताब तो। तो माँ, मैं नाटती तो कोन। ये ऑनलाइन मंगाई चाहिए। किताब मंगाई थी। क्या हो गया? इतनी देर में जोर आ गया के? आगी जो सी चौथी वाई आगी के? हाँ, या न्यारी है, वा न्यारी है। और नू बताओ, थारे पै रीजनिंग की बुक मंगवाई थी मन्नै सबेरे, वा कड़ै है? अगला नै ले 260 रुपये की है, और मेरे कन पड़ी 150 रुपये, कितने लेके आऊं था? देख लिया माँ, तमने बात तो सुनी होगी, बोला रोंदा जार मरे की खबर ले आवे। कर दी ना आप वाली, लिया है बुक, कर दिया न्याल। माँ, हाँ। डरे मत रे, तन्ने किमे ना कहूँ मैं। मैं कोन डरूं, मैं धर दूंगी, लोवे आ गया, मोड़े थपेड़ धरना और जीत रहा है। मैं कहूँ, ये जो तू मेरे लिए है ना, हैं। सिर पर चढ़ती आओ या। मैं भी तन्नै न्यू कहूँ, तेरा तो पढ़ाई में मन था कोनी, ना तू पढ़या, स्कूल में भेजे नहीं, डोलियां में बैठ के आ जांदा। इसका मन है पढ़न का, तो क्यों नहीं? अर नू बता, मैं के सर पे चढ़ ली, के गलत काम करूँ हूँ मैं? कामयाब होने की तो सोचूं हूँ। ये किताबें घर पे लगा बिना बात नहीं। क्यों पढ़ूं हूँ इनते? बिना बात क्या तो थी? पर तू के इतिहास लिखाई तू? इतिहास पढ़ूं हूँ मैं, लिखूं बेशक ना। अर एक दिन इतिहास लिखा भी जागा नहीं। तन्नै बेरा है, अखबार में क्या होगी? हाँ। भोले ढोले इंसान को पत्नी ने दिया धोखा। और हाँ? अरे, इसी से विचार करता हो राज तेरे मन में, हैं? संगति का असर, माँ। संगति का असर है, यो इसी आदमी में बैठे लागे जो ये ज्ञान दे ही। मैं न्यू कहूँ, यो फतूर दिमाग में तै काढ़ के ना, और जो सी या चीज मंगाओ ना, वा ले आया कर, कामयाब हो जाएगी। ऑनलाइन क्लास का टाइम हो गया, मैं जाऊँ नीचे। पढ़ ले। इनकी बुद्धि में बांट दो किमे। पढ़ ले, पढ़ ले। तू दिमाग पर घणा जोर ना दिया कर। मेरी बात सुन, किसे के तो बहू पढ़े कोनी, हैं? और या पढ़े है, तो तू पढ़न कोन दे। इस बुद्धि का किमे इस्तेमाल कर ले, इसमें निरा गोबर भरया है, आप तो किमे बण्या कोनी। पुरानी बात तो भूल गई माँ, हैं? स्कूल में जाया करदा जब, भाई, 5 मिनट की बात है, डांगरा ने जोड़ बनवा लिया, हैं? दिमाग तो भैंसा में रहा करता, पढ़ाई के करता गोबर है। रहण दे, जो से काम तेरे तै भी घणे करया करदे ना, आज कोई सेक्रेटरी लाग रहा है, कोई पटवारी लाग रहा है, तेरी नीत में खलबला था, तन्नै आया ही कोन करदा किमे। अर छोड़ इन सारी बातां ने, वो बड़ा सवेरा लाग रहा था कांस करने, ज्वार बीजांगे खेत में, और वो ट्यूबवेल बिगड़ रहा, किमे करवा दे उसके गेला लाग के। मेरे गैल उसके माथा पच्ची ना मारी जा, मेरे तो कोनी बस का काम। क्यों? भैंस कोन राखां, तू दूध कोन पींदा, उसने एक लंद ज्वार के वो एकला खावेगा। मन्नै ना बेरा, कह दियो, करवा दियो समझा के। हले, कहीं सर गया? न्यू बता, गेल जा री थी, दांद पड़ गया, तन्नै करया के है? घरां नै रह जांदी, इसा था तो। अरे, किसे बाल्टी ठहरे, कित आए सो? भाई, मैं तो किते नहीं, मैं भी आण जा रहा था ना, और ट्यूबवेल ने दुखी कर रख्या हूँ। तो अगला बोल रहा है, बोल ले इसके गेले, क्यों भाजा भाज हो रहा है? ट्यूबवेल ने दुखी कर रख्या है, ट्यूबवेल का क्या हो गया? खराब हो रहा है। तेरे लक्षण तो कोन दिखते, तो खेत में ट्यूबवेल का फंस के आ रहा है। ओ भाई, तू तो बन गया डॉक्टर है, मोटे रुपये छापै है, सरकारी पागी तन्नै नौकरी, हमनै तो आड़ै खेत में हांडना पड़ेगा। वो गाबे खेत में गेर आया, पहले ज्यूं कोनी, अक मैल के घसीटी हांडी जा। मन्ने तो भाई दिन रात पढ़ाई करी सै, और तेरे ज्यूं स्कूल में तो भाज्या कोनी, तो लिंदर छमदी कांध के परला पासा खाए दी, हम तो न्यू देखते रहे जने प्रदीप पड़ा गया। इब के ज्ञान करेगा फिर? जा लिया वो टाइम तो, दिमाग तो हमने भी बहुत लाया था, फिर म्हारी वैल्यू कोन समझी कदे। जे दिमाग लगावां नी, तो इसकी तरियां नौकरी लग गया पावां। क्यों तो आप बिरान होवां, क्यों मना करा रे? और गल्ला ही देखिया, घर आली बिरान कर रखी सै, इसने तो घरां छोड़ दे रे, इसका के काम सै भाई उड़े? देवर, नाल में पानी गिड़वाया, फिर भी ट्यूबवेल ना चाल्या वो। इस तरह करम ठोक गैल बिक जा ना, रोंदी ही जावै अर बोला मरे खबर ल्यावै, या उन्मत सै। देख ले, कोई गुण शान कोनी देवर इसका। एक तो खेत में काम करा गया हूँ, ऊपर तै डांट सुणावै। किस काम का हाथ ला है? के बात? ट्यूब कोनी बिछवाई सारी? काम तो खेत में सारा करवाया ही होगा यार, या के झूठ बोलै है? कोई बात कोनी, तेरा भी नया नया ब्याह होया है। तन्नै 5-4 साल मेरा पाटैगा, फिर तू नहीं पूछ लिया करूंगा मैं। अब वो के के काम करै है अर तन्नै के करणा पड़ रहा है? देवर, मेरी दुराणी ठीक होगी, इसकी तो रामायण पूरी कोनी होवै। दुराणी तो ठीक सै। फिर? मेरे एक बात जचेगी। के? इस गैल तो जमा ए खोटी बन रही सै। क्या खातर? हाँ। और के, घणा दुखी हो रहा है भाई तो। अरे। दुखी ना के इसका गोली लाग रही है देवर, किसी बात करै, दुखी तो मैं हो रही हूँ, इसका के बिगड़ा है? इसका आण तै पहला काचे काट्या करदा मैं, सारे काम में पाबंदी लागी बे। हाँ भाई, पहला थारला ट्यूबवेल ठीक चाल्या करता? आहो देवर, किसा चालै था, तीसरे दिन मोटर बळी रहवै। जाए तो मोटर सिर पर ढो ढो बाल गंजे हो गए। ओ भाई, घणे मजे लेण की तो जरूरत कोनी है। जिसकी जिंदगी सुथरी कट जाया करै ना, उसनै बात आए जाया करै है। आगे नै हो ले। ठीक है भाई, मत पड़िए। क्यों जळा है तू? के तो गई अगला। खराब कर दिया। तेरी रीत जमरी सिंगा वर्ग खुर्रा मारना पड़ेगा। फिर मार दे, और कोई आओगा? मार दूंगा फिर, तन्नै के कहूं सूं। एक तो न्यू कूण खोल्या नै जोड़ में घेर के अर घरां ना आया कर, किसे दिन लिकड़ गई ना तो टोही कोनी पावेंगी। कड़े जा थी लिकड़ की? कड़े के जांदी, सिमाने चढ़ जाएंगी। आजकल ऐसा सौदा है, हर कोई चढ़ा ले जाएगा। पहले के टेम गए, सार सार दिन जोड़ में पड़ी रहा करती। तन्नै अपनी भैंसां की आदत का कोनी बेरा, लिकड़दी हैं सीधी घरी आऊं सैं। छोड़ सारी बातां नै, आ जाएंगे, राखू जाएंगे, उदन मैं तन्नै बता दूंगी। 12,000 रुपये चाहिए थे। क्या खातर है? ले रहा के गोज्या में? ना। क्या खातर के, बहू का एडमिशन करवाना है। तू बावली हो ली एक तो। क्यों? मेरी बात सुणे, ब्याह तै पहली इसका बाबू तै अपनी या खोल होई थी, भाई ना बीए करवा दियो। हाँ। बीए करवा दी, ना स्कूटी ल्या की दी, उड़ै डबल भाड़े भर भर की, अर बीए करवा दिया, भी बस अपना यो ही फर्ज था। तेरे लिए तो किमे बणे कोनी, अर या बहू किमे पढ़ लिख के बण जा, तो इसनै ताम ना बणन दियो। तू इसनै इसी कलेक्टर बनाओगी, कोई न कोई सारा नै उलझवा देगी। तन्नै न्यू कोनी बेरा के आजकल टेम कितना खराब आ रहा है। अर चौधरी तै मेरी सारी खोल हो रही थी, उसनै मैं न्यू ही कही थी, भाई ठीक सै बीए करवा देंगे, पाछै ना तो हमनै नौकरी करवानी ना बात, जमींदार सां, जमींदारा ए करांगे। बीए करे ओड़े देश फिरै है, कुण पूछै बीए नै? आगे पढ़ेगी अर कोर्स करेगी अर उसमें रुपये लागेंगे, तन्नै लाणे पड़ेंगे। कोनी मानना तू? मानण आली बात कोनी, मानूं क्यूकर? पीसे देणे पड़ेंगे अर नहीं देगा, किसे पे उधार ठा के ल्याऊंगी अर तेरा नाम लिखाऊंगी, फिर देणे पड़ेंगे तन्नै। अरे बात एकला पीस्यां की कोनी, मैं न्यू कहूं सूं, घणी पढ़ ली, ठीक सही, के बता। मन्नै पढ़ाणी है, मन्नै तो लगाणी है बहू, मैं तो पूरी कोशिश करूंगी आगे इसके भाग। ठीक है, अर निरे चिच्चड़ हो रे, मैं तन्नै को दवाई ल्या के छिड़क दे। छिड़क दूंगा, जा तू। पीसे इबे देवै है कि फेर देवैगा? दे दूंगा घरी आके। ठीक है तो। बता, बहू का के खोट काढूं, या कोनी मानण लाग रही। बता, बेकाम का धक्का कर रख्या सै, के कलेक्टर लगाऊंगे। पढ़ ली मास्टरनी। के बात जीजी, के हो गया? न्यू बता, इस घर की नौकरानी हूँ के मैं? सारा घर का काम करूँ, फेर खेत में जाऊँ। ये तो किसने कह दिया आप नौकरानी हो? तो करया करनी, तन्नै न्यू कोनी दिखा खेत में तो आ रहे हैं, चा चू बना दे। जीजी, मन्नै जितना टाइम मिला उतना तो काम मैं करूँ ही हूँ, और बाकी रही बात पढ़ाई की, तो अधिकतर टाइम तो मेरा इसी में चला जा। घड़िया नी तू मास्टरनी लागै, छोड़ दिया कर इसनै थोड़ी घणी देर, और चाय की कॉपी प्या दे मन्नै। तो बेबे दे, मेरी है ना ऑनलाइन क्लास है थोड़ी देर में, ये भी चा तू बना ले, सांझ की रोटी बना दूंगी मैं। कदे बनाई है के सांझ की रोटी जो आज बनावेगी? जीजी, मैं तो हमेशा ही कहूँ हूँ, अक माँ रोटी मैं बना दिया करूंगी, पर माँ ही मना कर दे है। हमेशा नू कह दे, बेटी पढ़ाई पे ध्यान दे। और एक बात बताओ, जे प्रॉपर पढ़ाई पे भी ध्यान ना दूंगी ना, तो माँ का जिंदगी भर सर उलाहना हो जाएगा। माँ का तो नाश करेड़ा है यो, के जरूरत है उसनै पढ़ाण की तेरे ती? तेरे खातर रुपये आ जा किताबां के, और मैं कह दो जद कोनी देवा। पर जीजी, एक बात बताओ, ये पढ़ाई करूँ तो किताब भी लेनी जरूरी है, और अगर मैं तड़कै कामयाब होगी तो रुपये इस घर में ही लेके आऊंगी ना, फिर जी करे उतने शौक पूरे करियो। हाँ, जिस दिन नौकरी लाग जाएगी नी, 1 रुपया कोनी देवे, न्यारी होके बैठ जाएगी तू। ना बेबे, यो मैल ना मेरे मन में कदे आवे और ना इब है, और तम सारे मेरा साथ दोगे ना, जब तो मैं कामयाब हो पाऊंगी। ठीक बात है, कामयाब होए पाछे कोई याद कोनी करे। बहुत देखी हमने, वा देख ले परलां की बहू, नौकरी लागे पाछे पार गई। बेबे, वे परल्यां की बहू सै, आपां अपने घर में इतनी छोटी सोच क्यों राखां? छोटी सोच होंदी कोनी, बन जाया करे। अर तू मेरे गेल इतनी जबान ना लड़ाया कर, सारा घर का काम तू करे करेगी, मैं तो खेत खेत का करूंगी। ठीक है बेबे, तू छो ना करे। अच्छा नू बताओ, चा बनाऊं के थारे खातर? जिसकी बनाण की नीत हो नी, वो पूछ्या कोनी करे, बना के ले आवै र, ये तो तेरे बहाने हैं। एक बात तो कसूती हो रही है जीजी इस घर में। एक बात बताओ मन्ने, अगर मैं बिना कहे काम कर दूं हूँ, तो तम नू कह दो अक आपे बड्डी बन जा है, और अगर कुछ पूछ के काम करूँ, तो बोला तू बहाने बनावे है। तो मैं आखिर करूँ के? कौन सा काम करे तू बिना कहे? कोई काम कहवे नी जदे करे, नी तो सब दिन इस कापी ने ले बैठी रहे। ठीक। के लिख राख्या है इसमें? बेबे, एक ही चीज ने लेके है ना, नू कहा करे, राई का पहाड़ नहीं बनाया करे। मैं बना दूंगी चा, 2 मिनट की बात है। बना दूंगी कोनी, बना ल्या तावली सी। ठीक। बहुत थक गई हूँ मैं, भतेरे काम हो खेत में, तने तो थोड़ी सी बात लागे, लेके कापी बैठ जाएगी। पढ़ाई है इसने बालूंगी। बाबू, अपना तो बस की है कोनी खेती करना। आपां तो फैक्ट्री में बात कर ली, मैं तो उड़े जाया करूंगा रोज ही। तू किते पैर कोनी गेरे भाई, या खेती ही कोनी करे ढंग तै, किसके फैक्ट्रियां में जाएगा तू? उरे एकला लाग्या रहूं सारा दिन। क्यों? छोड़ दिया भाई। इसने ले जाया कर गेली। तू के करे है भाई? मैं तो किमे ना करूं। किमे ना करूं? एक बात बता, तेरी लुगाई की वो किताब और फीस कोन पाटण लाग रही? जब काम नहीं करोगे तो पीसे कड़े तै आवेंगे? तो मैं तो पढ़ा के राजी कोनी हूँ बाबू, ठीक सै, मेरी माँ गेल्या पढ़ रही है, बेरा ना क्यों ना लेफ्टिनेंट बनाओगी। एक बात तो बाबू, जे लिनिहार नाटदा हो और बहू चल जाएगी आगे पाछे, तू कहेगा ना, तो उसकी हिम्मत कोनी अक वा काख में बैग टांग के ना, और सेंटर पर किते फार्म भरेगी, किते किमे करेगी, माँ के कहेगी भाई? माँ का तो नाम ले सै, इसकी रियांस है माई। तू नाटे न तो वा कड़े ही कोन जा रे। तू कह सै जी पढ़े सै वा। एक बात बताऊं बाबू, चल ठीक सै, वा पढ़े है लिखे है, वा दूसरी बात सै, पर जित यो काम करेगा ना, अपना तो काम ना बने। इसका गुस्सा तो सातवां आसमान पर है, किमे बोलूं जब खाण ना आवे है। तन्ने तो कोई काम की कह दे ना, जित गुस्सा दिखे सै। इसका गेली काम करण में तेरे के आट सै भाई? एक बताऊं, ध्यान तो फोन में रहेगा, और काम का नहीं ध्यान नहीं पाओ, हाथ हाथ पाओगे, और नुकसान में चल इसके, कौन ओटेगा रोज की रोज। या बात तो तू ठीक कह सै, इसका सारी हाण फोन में ही ध्यान रह सै। कितनी बार समझा लो चाहे, कहा ना तो मैं पड़ा है। बाबू एक बात था, बालक हो रहे हो, सारे खर्चे की जिम्मेवारी पड़ रही है, तो बराबर में काम करना पड़ेगा। और जिद्दे मेरा जी करेगा, ये मेरा मन तो नू कर रहा है अक मैं एकला एकला सांपां के मुंह फोड़ू हूँ, अर यो काचे काट रहा। काचे काटना थमने बड़ा, बड़ा गोवा का टूर मरवा दिया। यो बाबू बैठा है ना, इतना ले ले मजे। जिस दिन यो बाबू मर गया ना, उस दिन सारे काम करने पड़ेंगे तने भाज भाज के। मैं पड़ेगी ना बाबू, तो सारे काम होंगे, ठीक सै। अरे उससे पहला कर ले फिर। तू रह, तू के करेगा फिर? क्यों सीर हूँ मैं तेरा? क्यों तेरा न्यू कोनी हो? बाबू की भी काया सीळी हुए, दोनों भाई मिलके कर ल्यो। काया सीळी। देख ले उनने, सुनील होर ने, दोनों भाइयां दिन रात काम कर करके ना वही जमींदारा कर, एक किल्ला मोल ले लिया कर, हैं? और उन तै ज्यादा म्हारा पर जमीन, बैल हम जमींदारा में कोई किल्ला मोल नहीं ले सकता, मेरी गारंटी है। और के बिजनेस? जमींदारा में के बचा है? चप्पल बेचे। दिहाड़ी बचा है। चप्पल बेचे हैं के? दो नंबर काम कर, सुल्फा बेचे है। हाँ। किल्ले कौन बेचे? बाबू सुन, इसने ले जानकारी कितना ही है, मतलब इसका मतलब तो यो भी सुल्फा पीऊं फिर मैं उसका। तन्ने मन्ने को मेरा पटिया। अच्छा, मेरी बात सुन। न्यूज़ में सर, न्यूज़ वाला पियो फिर तो सारे, हैं? कहीं बेरा पाट के तो सुल्फा पियो है। दोनों भाइयां की उनकी रह, एक रह सै, मिलकी चाले सै, थारली ढाल न्यू कोनी, एक नीने चाले, एक नीने चाले। बरकत करे हैं, रुपये तो 2 रुपया करने की कोशिश करे हैं, और म्हारा 100 के सेट करे हैं। ओ भाई, तेरा जी करे ना, तो हाथ बटा लिए, और नहीं तो यार तो तड़के टिप्पण बंद हैगा, और अपना फैक्ट्री में। सुधर जा, माणस हो जा, तन्ने गलत राह कोन देण लाग रहा है, ठीक कह सै। सो ल्यूं भाई। सो ल्यूं। काम करी पाड़ा पाटेगा, सो ल्यूं, सो ल्यूं। ले सर खा के सो जा सै, बस और कोई काम में कोनी इसने। भाभी, यो गेट खुला छोड़ गई, देख है। देवर, यो तो खुला है, रहने दो, डंगर कोना ले गए पानी पीण ने। ये के गल्ले कापी ठा री है, गल्ले तांसला ठा री है। के बात देवर, राम रमी करना भी भूल गए, हैं? भाभी, बेरा है उस बात का तो मन्ने भी। फिर तेरा इस किताबां में तो ध्यान हटा, तन्ने किमें दिखता तो कोनी फालतू? देवर है, फालतू देखा पिन करना भी के है? अरे ये किताबें तो सहारा सै, इनते तो बढ़िया जिंदगी मिलेगी, इनमें तै ध्यान हटाए के है बता। भाभी, फिर पढ़ाई का भी कोई टेम होया करे। देवर, अधिकतर आदमी आड़े तो मात खा जाए, पढ़ाई का ना तो कोई टेम होता अर ना कोई उम्र होंदी। न्यू सही तो ब्याह हो गया, थ्या हो गया, अपने घर के काम करो और बस ऐश करो, और के काम सै? किसी ऐश देवर, गोबर गेली गोबर होणा के? अर घर के काम आवे हैं, भगवान की दया तै पाछे भी कर ल्यांगे। अर इब तो पढ़ण की उम्र है देवर, अर जे कामयाब होगे तो क्यों आप ए न्यू बता ने गोबर गेल गोबर होणा है? भाभी, इसी ये कामयाब होवे तो पहला ही नहीं हुई जे, कै साल तै होएगी? देवर, वा तो देखो किस्मत की होया करे, हैं? ऊपर आले लिख राखी है म्हारी, अक हमने कद कामयाब होणा है, कद कामयाबी मिलेगी। अर एक बात बता ना देवर। हाँ। के लुगाई की जिंदगी इतनी हो है, एक बार जामे अर पाछे ब्याह कर दे, फिर वा बाळक पैदा करे अर बाळक पाळे, इसते बाहर भी तो भगवान ने कुछ सोच्या होगा ना। सोची सारी बात है। देवर, मन्ने एक बात बता। के लुगाई की इतनी थोड़ी जिंदगी हो है, अक वा पैदा हो है, कुछ साल पाछे ब्याह करके खुद बाळक पैदा करे है अर उनने स्याणे करे है। भगवान ने कुछ अलग भी तो सोच्या होगा ने। अर एक बात तो है, खुद तो डॉक्टर बन रहा है, पढ़ लिख के कामयाब हो रहा है, अर मन्ने सलाह दे है अक मैं घर का काम करूं, तू बड़ा स्याणा। भाभी, ईब तो सै सासरे में, वो जो आपका घर आली रीत है ना, जो किताब ठाए हांडे जाए, वह छोड़ दे। आड़े घर के काम और घर संभालना तेरी जिम्मेवारी सै। देवर, घर का काम हाथां तै करूँ हूँ, हार्ड वर्क सै, अर पढ़ाई का दिमाग तै, दोनों एक साथ चलण लाग रहे। वो तो ठीक सै, फिर भी आड़स पड़ोस में बिक जावे, भाई तेरा कुणबा सै, कबीला सै, वहाँ किसे के धोरे बिकी, किसे के धोरे बिकी। देवर, वा कहावत सुनी है ना, हैं? दूर के ढोल सुहाने लागे, सुनी होगी। हाँ। जब तक परिवार गेली दूर का मीठा बोले ना, बनी रहेगी। और जिस दिन कट्ठे बैठण लागे, पहले चुगली चाटे होंगे, फिर लड़ाई माचेंगे, घर पाटते हांडेंगे। इसतै अच्छा है अपना टाइम का सदुपयोग करां। अर मैं तो तन्ने भी कहूँ, कंपटीशन की नहीं ना तो ठाली टेम में चाणक्य नीति, गीता, ये पढ़्या कर तू। न्यू भाभी को ना टोकणी पड़ेंगी इतना गाल में। न्यू सै भाभी, एक बात तो मन्ने बेरा पट गया। के? तेरा है ना किताबां के प्रति पूरी लगन है, और तू एक दिन कामयाब होके रहेगी। बस देवर, दुआ है थारे। मैं न्यू ही देखना चाहूँ था, अक भाभी कितना ध्यान में है, काम में ध्यान सै, पढ़ाई में ध्यान सै। मेरा दोनों में ध्यान है देवर। ठीक सै भाभी, बेस्ट ऑफ लक। हम तो तेरी गेल हां। अच्छा, ठीक सै। बना रहो थारा साथ, बावला। सारे। अरे सुणा के? हाँ। वो नई बुरशट कोन पाई। के करेगा? बुआ कै जाणा है। बुआ कै के काम हो गया? मैं अर बाबू जावां हां। बाबू नै होगा कोई काम फूफो तै। बाबू नै ले जा गेले, तू मन्ने ले चाल, मैं भी मिल आऊंगी ओड़े। तू के ल्याओगी? एक दो सूटां का खर्चा हो जाएगा और काम का टाइम खराब हो जाएगा। आड़े धार डोकी कौन करेगा? हाँ, काम तो यो है नी, गोबर कौन गेड़ेगा, रोटी कौन पोवेगा, धार डोकी कौन करेगा? फालतू समझ राखी हूँ, नौकर हूँ इस घर की? यार, काम तो अपना ही होगा। तो एक और भी है घर में, वो भी कर सके। तो फिर इतनी ऊंची बोलने किसने कही है? तू बुलवावे, मैं कोन बोलती। तो मैं के बहरा थोड़ी हूँ यार, मन्ने तो आराम तै भी सुणन लग रहा है। बहरा भी है, आंधा भी है, ना तो तन्ने दिखदा, ना सुणदा तन्ने। मेरी तो आंख भी खुल रही है और कान भी। बाकी एक बात बताऊं तन्ने, ये छोटी छोटी बात ढूंढ के दो बार नहीं करवा देंगे। मैं न्यू कहूँ, अब बुशर्ट बता दे चाल के ना, बाबू बाट में बैठा दरवाजे में। फिर बैठा रहेगा, मेरे ते एहसान करे के? एक तो वहाँ बैठी है महारानी, लेके कापी ने। मैं न्यू कहूँ, वा तो जी से ले रही है, सब दिन काम कोनी करना पड़े। पढ़ी लिखी तो मैं भी हूँ, मैं भी ले सकूँ कापी हाथ में। एक बात बताऊं तेरे ती, देख जो घर में चालना रहे ना, सै तो गलत है, फिर लेकिन रोज जूत कोन बजाया जांदा। माणसां की ढाल एक बार कहा जाग रहा है। भाई साहब तक की कही थी बाबू धोरे बिठा के ना, मैं इसने कह दे, खेत का काम गेल गेल लग के करवा लेगा। तू कल्ला करेगा नी, तो जमा भी कोन लागे। करना छोड़ दे तू काम, आपे जाओगा। और क्यों मन्ने घसीटे करा? घर का भी कराऊं, खेत का भी कराऊं, क्यों? 54 हजार रुपये ठेका पर रखा है। ठेका पर रख, स्यान करे तू मन्ने? तो यार 10 किल्ले ले रखे, 5,40,000 रुपये हो गए। जे 15 दिन भी लापरवाही बरती ना तो नाश हो जाएगा। क्यों लेवे तू ठेका? करणिया तू और मैं, वे तो जावे ही कोनी कदे। देख, काम रह गया जमींदारा, यो ही करना पड़ेगा। और इसी साल करूंगा मैं। आगे तो के करेगा? फैक्ट्री में बात कर ली। ठीक है, तो पेंडा छूटेगा, कमा कमा के इनने दे जाओ। हाँ, इनने तो काम का हाथ लगाना कोनी। आई थी नी, मोटी ठाडी थी मैं, देख क्या हाल बना दिया गात का। तो ये हमने के तेरे सोने तोड़ लिए? किमे कोन तोड़े? ठीक है, तो 5-7 दिन घर ना चली जाऊंगी, आपे बेरा पड़ जाएगा तन्ने, खा लिए टाइम पे टिकड़। चलो, बुशर्ट दे दे बैग में, न्यू रुस्या नहीं करते, हैं? ले ले, ओड़े पड़ी है अलमारी में। मैं तो गोसे उथळ के आऊंगी। ना, ना, तू फिर भी दाऊं बेटने बाटन भेज देगी। मैं नुआ जाऊंगा। चल। माँ, तू क्यों दुखी हो रहा है? ले, मैं मांज दूंगी बर्तन। मन्ने के कहा, तू पढ़ ले। ये काम तो न्यू होंदे रहेंगे, मैं आप कर लूं। जा बेटी, पढ़ ले। मन्ने रोले करवाओगी माँ? ये किम्मे रोले कोनी हो, मैं मांज लिए। जाओ, जाओ। मन्ने एक बात बता तू। हाँ। सुरता के पीसे कद ले आई तू? ले आई थी। ले आई थी? हाँ। या के कोई 5-7 हजार रुपये थोड़ी, वो न्यू कहता 50,000 रुपये लेगी सै। हाँ, 50 ही ले आई थी, मन्ने चाहिए थे। एक बात बता, इस घर का लेणा देणा मैं करूं सूं, तू करे सै? अरे मन्ने तो बता दे, कम तै कम मैं इतने पीसे ल्याऊं सूं। मैं घर का देण लेण खातर पीसे कोनी ल्याई, बहू की कोचिंग खातर ल्याई थी, ओड़े चाहवे थे। अर तन्ने तो मैं बताऊं आ रे। कद बतावा रे? उस तै पहली तो आगला ही बता दी मन्ने। फिर वो आगला का ना समाई हो तो मैं के करूं? अरे तो तू मेरा मुंह माथा फूक दे, तन्ने के जरूरत थी मन्ने टोकण नै, मैं कड़े तै ल्या के दूं तन्ने? मेरी बात सुनेगा? तन्ने मैं पहली उसका दाखला खातर भी कही थी, एक दो बात और होई थी जद भी कही, थारा तो चचराड़ा पड़ जे, कांस हो जे घर में, और कांस हो ना जिस काम में, वो पूर कोन चढ़्या करे है। तै मन्ने कही ने, हैं। 10,000 रुपये मांगे थी तू, और ये 50 का खड्डा क्यूकर खोद दिया है वो? कोई बात नहीं, 50 तेरे मैं ल्या दूंगी, चाहे तो वा नौकरी लाग जाएगी, जद दे दूंगी, और वा ना भी लागी ना, थारा ये धंधा न्यू बरसे गया, तो ये बाले बेच के तेरे पीसे दे दूंगी मैं। अच्छा। हाँ। अरे ये बाले भी तो म्हारे बनवावड़े सै, तू कड़े तै ले आई? हे भगवान, मेरा किमे कोनी के इस घर में? हैं? ढंग सर चाले ने तो सब किमे तेरा सै, फिर न्यू यही डाल के काम पूछे बिना करे ने, जिद अच्छी को लागे तू। मैं किमे चोर के कोन ल्याई, मैं किमे लुकमा कोन ल्याई, तेरे तो न्यूए बहम हो गया, मैं तो बताऊं, अरे उन भी बता दी, अरे घर में पीसे आए न तो दे देंगे, अर कांस ना करो, बहू पढ़ा है। अच्छा, मैं तन्ने कहण तै भी गया, आगले तो गप देसी कह दी, बोले, "अरे इसी के जरूरत पड़ गई थी, तू आप कोन मांगण आया, उसने भेजी, वा पीसे लेगी, अर मन्ने बेरा ए कोनी।" मेरी बात सुनेगा? देख, तेरी और मेरी गाम में इज्जत एक, अपना घर एक, अपना देण लेण एक, जिस पर तू पीसे ल्यावेगा, वह भी आपां ने देने, और मैं ले आई, वह भी आपां ने देने। इसमें के लड़ाई की बात है, क्या का फर्क सै? बातां में के तू जाण दे सै, आज ताई मेरी मानी सै के कदे? इब के ज्ञान करेगा, चुप भी होगा। भीतर वा बहू पढ़ण लाग रही है, वा सुनेगी तो के सोचेगी, मेरी पढ़ाई पर न्यू जूत बाज्या रहा है। हाँ, ठीक कह सै, सुणे भी कोनी, तमने कहण तै भी गया मैं तो। तो कहण का कोई ढंग होया करे, इसा ऊपर को कोन चाल रहा मैं, हैं? तेरे तै बिना पूछे कोई काम कोनी हो घर में, तू तो ऊँ सिर न हो ले है। हाँ, सिर भी मैं हो ल्यूं सूं, बिना पूछे तो डोढ़ कदम ठा ले सै, और फिर मन्ने न्यू कह सै, बोल्या, तू सिर हो ले सै। अरे हाँ, लाग रहा धक्का। सुनो के? ठीक सै, बाद में करूँ। अरे कर लूंगा ठीक सै। मन्ने तो बेरा ना था, तम फोन पे हो, न्यू ही बोल पड़ी। मन्ने कोई जरूरी बात करनी थी थारे ते। बात सुन लो मेरी। बता। नींद में क्यूकर हो रहे हो? बताऊं के, मैं न्यू कहूं थी, वा कविता कोन्या, उससे डिस्कस हुई मेरी। और वा उड़े ब्याणी रहवे है रूम पे, तो कोचिंग पर रोज अप डाउन करना पड़े है मन्ने, हैं? तो मैं भी रह लूँ उसके साथ? किसी बौली बात करण लाग री तू, हैं? आ घर तै मेरे गुद्दड़ का बिठवाओगी के? पहले घर के तेरी फीस भी रोण लाग रहे हैं, और तू ऊपर तू तो रहण लाग जा, खर्चा रे। अरे क्या में खर्चा, जो मेरे भाड़े के लागे हैं, वह रूम के लाग जाएंगे, बचेंगे किमे? रोज आऊं जाऊं भी तो हूँ, और 2 घंटे में परेशान हो जाऊं, आणा जाणा। मेरी बात सुन, ब्याह रखी है वा? ना। फिर ब्याही अर ना ब्याही को फर्क ना है? ब्याह रखी तो क्या हो गया? मैं बाहर ना रह सकती, अक पढ़ाई ना कर सकती? तू पढ़ण तो लाग रही है, इतना दिमाग तो तेरे में भी होगा कि ब्याही का और बिन ब्याही का के फर्क हो है। इस लोक लाज ने छोड़ के एक बार बात मेरी सुन के समझण की कोशिश करो। देखो, इब घर में रहूं ना, तो भी मन्ने काम तो माँ करण ना देती। और जीजी का जड़ में जब मैं किताब लेकर बैठूं ना, तो मैं हमेशा देखूं, उन्हें इस चीज से दिक्कत होवे है। उन्हें भी न्यू लागे है कि देख, मैं तो काम करूं हूँ और इस महारानी ने बैठाई रखे। देवरानी जेठानियां के मन पाटे हैं और 2-2 घंटा का मेरा टेम खराब हो, यो भी बच जाएगा, सुथरी पढ़ाई हो जाएगी। बात तेरी बिल्कुल सही है, पर इस बात तै घर आले सहमत कोनी पावां। या बात तै तू मेरे कने एफिडेविट पे लिखवा ले। पहली बात तो वा होया करे। अरे देख, ये जोड़े हाथ, रोज रोज माथा मारण की मेरी गुंजाइश कोनी। वो तो ले चाल तो थारी गी, पर बेरा सै ना, मेरी दादी न्यू कहा करती, अक बेटा, खुट्टे का ताण बाछड़ू खोद्या करे, और सासरे में जब धणी साथ दे ना, तो ये लुगाई की चाल्या करे। न्यू बता, आज तक मन्ने तेरी किताब पढ़ी कदे? हाय राम, किताब क्यों पाड़ोगे? फिर तो साथ देण लाग रहा। ल्या के भी ना दे कदे। अरे ताम है ना बीड़ी पी जाओगे, उन रुपया की है ना चाहे ठंडा पीणा पड़ जाओ, खराब कर दोगे। के मजाल मेरा 5 रुपया का पहले बीड़ी के नाम तो बदनाम ना करे। क्यां तै ना करूँ बदनाम है? सिगरेट कह दे। माँ नै बताऊंगी क्यों? लुक लुक कै पी कै ना कूणा बड़ बड़ के। हाँ, चप्पल ही मार देगा मेरे। तो बीड़ी की सिगरेट की एक सुगंध हो के? हाँ, हैं? सुगंध हो तो ठीक है, रह लूंगी मैं आड़े, दुखी सुखी कुकर हूँ मैं, ठीक है? ताम ही भड़क में ना जियो, कदे किसे तै जवाब देणा पड़ जा। मेरी आदत सै सुणन की, इन आलो सुण ल्यूं, इस बड़ की सुण ल्यूं। ये काला पत्ती बढ़िया है, ये बणन लागी है चाह तो सुथरी। अच्छा, घणी सुथरी नी पीवै। उरै बैठी देखण लाग रही, एक तो वा कांख में बैग टांगे चली गई, काम कोनी किया थारे घर में। एक तो चंपा तू कानां में के ना लिकड़्या कर, या बात तू अलगे भी कह सकै, क्यों कह सकै है? क्यों? मैं नौकरानी हूँ इस घर की, जो सब दिन काम करती फिरे जाऊं? मन्नै चाह पी लेण दे, फेर देख तू मन्नै भी। छोड़ इसनै। ये स्याणी बणै। खप्पर भरणी, चाह की घूंट मैं साहब गैल बणाई थी, खिंडा दी तन्नै, तन्नै न्यू बेरा है। दूध पड़्या, पत्ती पड़ी, चीनी पड़ी अर गैस पड़्या, कितने ध्याड़ियां तै बणाई थी? अच्छा, तन्नै शर्म कोनी आई? तू कल्ली कल्ली की चाह बणा ल्याई, मेरे खातर भी बणा सकै। ए, मेरे तो थोड़ी बहुत शर्म रह रही है, शर्म तो तेरे कोनी रह रही। मैं चाह बणा के प्याऊंगी तन्नै। अच्छा, उसका बांडा का काम कुकर कर लिया तू, जो शर्म कड़ै चली जाए तेरी। ए, तू तो उस पर जळै है, उस पर रोवै है, अर तू कितना जोर लगा ले, वा तो न्यूए जाओगी सेंटर में, न्यूए पढ़ेगी, न्यूए रपिये लाऊंगी। कोनी लावेगी, जब मैं पढ़ण लागी नी, फेर रपिये नी पाटेगी तेरे पे। ए, तू के पढ़ेगी? पढ़ण के दिन तो तू पढ़ी कोनी। तू पोचा ला अर रोट फो अर रोट खा, राम राम कर, फालतू बोलण की कोई जरूरत कोनी। मैं फालतू बोलूं? ताम बुलवाओ, मैं नौकरानी हूँ के इस घर की, जो सब दिन काम ही काम करे जाऊं? नौकरानी कोए कोनी, ना नौकरानी तन्नै कहंदे, बहू है, बहू बण के रह ले, अर बहू करया करे घर के काम, काम कर लिया करे या झक झक बाजी ना करया करे। अच्छा, हाँ। बहू तो वा भी है, उसको ना कोनी करवावै तू काम। ए, तेरा काम पे रोणा होगा, उसका आधा काम छोड़ दिया कर, मैं आप करूंगी। वा तो पढ़ेगी अर मैं तो उसनै नौकरी ला के छोड़ दूंगी, कितना जोर लगा लियो ताम ए। उस आला आधा काम करे नी तो मेरे ला भी कर लिए, मैं भी पढ़्या करूंगी इब। हाँ, हाँ, तू भी पढ़ेगी, सारा काम मैं करूंगी। आवै तन्नै शर्म किमे? क्यों? उस आला काम करे तो शर्म कोनी आवै तन्नै? ए, तू उसकी के रीस करेगी? उसकी तो पैर की जूती की भी रीस कोनी होंदी। उसमें न्यू तो देख ले गुण कितने हैं। किसे गुण है उसमें? एक ही दिखा दे। तेरे गेला कौन माथा झकाई करे? मैं आप काम कर लूंगी। तेरे पै जिसा बणै ना, उसा कर लिया कर, कलेश ना करया कर घर में। हाँ, तू तो मानै कोनी, आण दे आज उसनै, आर या पार करके रहूंगी। मैं कोनी रहूं इस घर में नी। किसनै आण दे? तेरे बेटे नै। ओहो, उस पै के करवाओगी? हाँ, वा मेरी मर्जी, किन्नै कराओगी? ओ बेटा मेरा है, मेरे कानी बोलेगा, अर घणी बोलेगी ना तो थपेड़ देगा, खेत में ले जाएगा, सारा दिन ओड़ै काम करवाओगा। हाँ? इब घरां तो रहवै है। अच्छा, तो हाँ। ताम कहोगे उसे ढाल चालूंगी मैं। ताम तो बेरा नी के करवाण लाग जो तड़कै नै। ए, चा की घूंट बणा दे, खिंडा दी तन्नै। हाँ, पी ले गज्जो, बणा के देऊंगी तन्नै। हाँ, दो। कित्ते लिकड़ेगा यो, सब जुगाड़ है भाई। आँख खोल के देख ले पहली, इसका वेल्डिंग हो रहा सै। दिख गया? यो उड़ै कोनी दिख्या बेटा का। कोई सूर का काम करया है आज ताई? तू न्यू बता यो जरिया तो पड़्या, क्यां खातर ले आया तू यो? 72,000 रुपये मांगे थे, 17 बन गया यो, के टोटा है? यो चौथा दिन तो मिस्त्री करेगा, तू न्यू सोचै सै के मैं इस तै सीजन मारूंगा। बाबू, जिद अगला का चालण लग रहा था, आपणा क्यों नहीं चालेगा? अरे तू 70 ही दे था, तो 20-30 और मिला के नया ही लिया और फिर को दिन कानी तो कोनी देखणा था। 20-30 हजार रुपये ना, और जगह काम आओगे, 10-15 हजार मिला के ना, कल्टीवेटर मिलेगी 35 एक हजार की। अच्छा, वो 20-30 दिखैं सैं तन्नै, न्यू कोनी दिखैं, ये 70 माटी में मिला दिए तैं। सामान तो होना है, मेरे काम में तो कमी लाग ही लागेगी, कद्दे भी न्यू कोनी गया, यू काम तो तन्नै बढ़िया कर दिया भाई। बढ़िया काम कदे तेरी माँ का जाम की तै कोई करया भी सै के, जान इन्ना ही टोटा का हाथ घालै सै तू। बाबू, एक बात बता दूं तन्नै, अनपढ़ रह गया किमे तो, इतना पढ़्या लिख्या कोनी होया। जे न्यू जाऊं नी झोले टांग टांग के नै, अर नरा लगवाऊं खर्चा, तो तेरी अक्कल आपे ठिकाणा पा जे। अर तू है कवर, बेटा, तू ठीक काम करेगा। अरे अनपढ़ तो रह गया, फिर किसे की सलाह तो ले लेकर। तू न्यू बता, ये 5 लाख रुपये माटी में मिला दिए तो कर लेगा पूरे? क्यों, ट्रैक्टर में क्या कमी है बाबू इबे? इसा ए वो ट्रैक्टर सै। तम क्यां तै जिदण लाग रहे हो? थारै के हो गया? किसे दिन तो सीधा माथा बोल लिया करे। यो मेरा बाबू है ना, मार के 20 रुपया पौआ, बिना बात की हणचक्की बणचक्की बात करी जा है। बाबू बहू ए बेसंग मारदा हो, टोटा कानी कोनी चालदा। वा निशानी है तेरी। नहीं, एक बात बता, इसकी माथा ही फूट रही थी के ये जरोड़ा लठ लिया आयो? मन्ने दिखा है स्याणा, मन्ने के दिखदा कोनी, हैं? इनने कदे सुथरे काम करे तो कोनी। रांडी रंडुए दोनों एक से हैं। वो क्या करे ना, दो घर डूब दे, एक डूब गया। इसा तो मन्ने जाम दिया, इसी ये वा आएगी। मैं न्यू कहूँ, सारी हाण गेल पड़न का कोई फायदा कोनी होंदा। ओ, या बात मैं तमने समझाऊं, सारी हाण घर में कलेश अर टोटा ल्याण का कोई फायदा कोनी होंदा। कौन कहवा है? तू कहवा है, तेरी लुगाई कहवा है। अरे, उसके गेल पड़े रहो बहू कथा में, तू भी अर वा भी, थारी घटिया सोच। माँ, मन्ने तो किम्मे कोनी कह्या, न्यू बोले मानसी माँ ने, सारा दिन तो काम करां अर फिर भी मुंह तै जबान कोनी बोलां किम्मे। हाँ, तो हमें कोनी बोलते। एक बात बता, सारा काम करोड़ा खो दे सै तू। न्यू बता, इतने कमाए कोनी होंगे, ऊं लगाए दे सै तू, कह नहीं कह। तीसरे तिवाड़े की चीज हो ने, कड़ाई भी गाम में उन तो कोई नहीं लेणी आओ, वह चीज तू ले आओगा। इनका दिमाग तो ठिकाने कोनी रहंदा। वा सेंटर में जावे, वा पढ़े, वा कामयाब हो जाएगी, हम तो न्यू करदे रह जाएंगे। अरे न्यू कोनी रे, फायदा सबका है, जा एक नौकरी लाग जा ना, पूरा टाबर की जिंदगी सुधर जा है। मेरी बात सुन ले, वा नौकरी लागो और चाहे ना लागो, म्हारे है ना भांडे न्यारे गेर दो, पाणी सिर तै ऊपर जा लिया। और बाबू मेरी बात सुन, ये 5 लाख तो मेरा बाटा भी आने थे, ठीक है? उसका के लेना लियो हो? तू सीधा होके कह दे, न्यारा होना है। तो होना है फिर, कमा कमा के ना के धड़ में धरण रहे हैं, म्हारा नाम नहीं गवा। वो आपका बाप। अरे न्यारा हो की तेरे ते तेरे घर का खर्चा भी कोन चालेगा, वो होगा दुखी। इसने न्यू कोन बेरा, जे एक सरकारी नौकरी मिल जाए ना, तीन पीढ़ी सुधरे सै। यो आपा में कोई नहीं, यो बहू का बकाया बोला है, हैं? तन्ने मैं बताऊं बात है। बकाए तो इस घर ना पाड़ेंगी, ये आपसरी में जब मिल के रहने, तो उनका किमे बिगड़ जाके। वो अपनी उस बहू वर्गी बहू सारा गाम में कोनी, हैं? फोन में भी देखेगी ना तो पढ़ाई ए करेगी, नी लोगां की बहुआं की ढाल न्यू कोठे पर चढ़ के रील बनाओ ना, तो मैं आपे कोन जाण दूं। अगल्यां का बुत में तो कोनी बड़ा या बात है, अणने तो सब किमे बुरा लागे सै। सारे दिन लड़ते रहोगे। ईब देख ले, क्यूकर बांगा मुंह करके गया है, क्यों हक की बात कह दी नहीं ना। हो ल्यो तैयार, थारे पाछे लाग के मैं तैयार हो ली। तो ट्रेन का टाइम होण हो रहा है, पर ट्रेन लिकड़ जाएगी, फिर आड़े तैयार होए अंदर ही हो। थमने बोलूं हूँ, जवाब भी देणा आकर माणस है। हाँ, तो होण लाग रहा, और क्या करूं? बिजली बन जाऊं? चाहे क्या तुम्हारो आराम ते पूछूं? तो यार, 24 घंटा सिर में दर्द मन्ने करया कर। अच्छा, मैंने कुछ पैसे वगैरह ले लिए? मेरे कन कितना पैसे, वहां के लेने पड़ेंगे। हाँ, तो फिर कहते नहीं, पैसे लेने में टाइम लाओगे तुम तो भाई। तुम काटोगे ट्रेन, दिवा लिया पेपर आड़े। लियान गई माँ। कित जा रहे थे माँ, कई देर होगी दिखी ना। पैसे ले जाती बेटा। ए माँ, तमने चिंता है ना, इनका तो तैयार ही ना होई, लेकिन तो दुल्हन तैयार हो। अरे बेहूदे, ये इसने ढंग से पेपर दुआ के लेगी। अरे अभी भीतर बिक जा ना, पेपर देना, सामान दाऊ राखी है, कदे सामान ठुआ दे। ये टूम टाम है, कदे सोना लुटवा दे उड़े। ये काट के चाल पड़े ना, के जरूरी है? आर्टिफिशियल कोई मिल, चाची ताई मिल जा। तो आर्टिफिशियल पहन ले। तो तू क्या हतर जावे है गेले? तन्ने पेपर कोन देना, सामान की रुखाली करनी है, पूरा ध्यान रखना है। आजकल लफंडर बैठे रहे बेटा। माँ, इन्हें न्यू कह दो, अक फोन में ना बड़ा उड़े, ध्यान रखे सामान का भी और मेरे टाइमिंग का भी। पेपर दुआ के ले आऊं हूँ, कुली ना समझे कि तेरा सामान इन्होंने उठाई हांडूं। देख लिया माँ, तेरा आगे ये लक्षण है, अच्छे तो क्या करेंगे? तू पिटेगा भाई मेरे पे। जाते टाइम औलाद को हाथ ना ठाया करी। और हाँ, इब तेरी ट्रेन ना निकले है। जा तो भाई। मैं नू कहूँ। ठीक सामान। बस, बस, ठीक है। ढंग तै किमे खा पी लियो रा मैं, कदे भूखी मार दे। तू तो है बेहुदा, एकला खाया होगा। ठीक सामान। मैं तो सीधो सेंटर आगे तारूंगा। अच्छा, चलो, चलो, सेंटर आगे तार दो भला। हाँ माँ, हाँ माँ, ठीक है। क्या हो गया? नाटो था तेरे तक है। के? ना इसकी लंबाड़ी भी जुआओ तो। साले ना, ना आ जाएगा लगाई इसमें लंगा मैं। और सारी के जड़ लागी। बताइए के करा? माथा फोड़ देगा लगा जाके ईंट लेके। मने के बताना आया है तू? अगले आपका खेत में खड्डे खोदेंगे, बता तू क्या करेगी? क्यों खोदेंगे? उसने दिखा कोनी म्हारा नुकसान हुआ है। अगला तो आपका खेत में खड्डे खोदेगा, तू क्या कर सका है? जुर्माना ला दिया के लगा, आपे आँख खुल जाएगी, दोबारा कोनी करेगा इसे काम। मैं अगला तहसीलदार कोन लग रहा, जो अगला मेरी मानना। ये सारे खटेबे नी बाबू करवा रहे। इब ताई फोन पे बात करा था, मने कोनी बेरा था अपने खेत की है। बोलिया कोई ना, हो गया जैसा हो गया। एक बात बता, तम कह कोन सकते के उसने? इतने डरो क्या था तम कि मैं लेके खा रखे है? मन्ने तो किमे कोन लेके खा रख्या, बाप से। Our new सोचू हूँ, लोग तड़के बात बनाने दुनिया को लाऊंगे, नु कह देंगे, सारा कर दिया इब तक। और इब टिंगरा ने जद कमाने के दिन आए, उस टाइम पे अपने न्यारे भांडे टेक लिए। ये तो टिका ही गए, आज नहीं तो तड़के। मैं कल्ली काम कोनी करूँ घर का। तेरे ते एक बात बताऊं, आपणे सिर भूंड मत ना बुलवावे, ये आपे बोल पड़ेंगे, ठीक सै? आप क्यों बोलेगी? उसने काम का हाथ लगाणा है? यार, काम का तो हाथ कोन लगाणा, लेकिन न्यू कहूँ, कै दिन ताईं माँ उती बैठी ने खुआओगी महारानी ने, उसका शौक तो यो आगे तक चालणा है। देख, मने नहीं बेरा, फालतू बकवास समझ में आवे कोनी, इस बात का तोड़ कर ले, ठीक है नी? न्यू काम कोनी चलदा, सब दिन घर में कलेश बढ़िया रहवे, खेत में जाऊं तो मैं जाऊं, घर का करूं तो मैं करूं, के बात है? सिम रहे मेरा। ये ध्यान में आओ है, वो मास्टर सही कहा करता, बोला, बेटा पढ़ लिख ले, कामयाब हो जाएगा, और नहीं तो है ना, पूरा खुड पड़ने हैं। टेम टिपे पाछे इब के लकीर पिटे है तू, उस टाइम दिमाग लगावा रे, पढ़ लिख के नौकरी लाग जाए रे, क्यों धक्के खाने थे खेतां में? गेल मेरी कर दी। एक बात सुन ले, वे तो तीसरे दिन झोला ठा के चल जाए बाहर, के खर्चा कोन लगदा, आज जाके सीधा कह दे, न्यारे कर देंगे हमने। के कहने लग रही है तू? ठीक कहूँ मैं, तेरे समझ में कोनी आवे, तड़का ने बालक चिलक भी होने हैं, कोई धन कट्ठा कर ले। न्यू धन कितना कट्ठा हो था, धन तो धन का हिसाब तो होगा। काम करांगे तो कुआने बच जाएंगे, कदे खेती होगी और कदे मरेगी। अच्छा, तो इसका मतलब काम ही कोनी करदे, सारी कमाई अपनी आवे, खेत में कमा जौन सा अनाज खावे वे। ठीक है, तो कोई दिक्कत कोनी है। अरे तो है ना, मन्ने भी तो हिला टोह लिया, अपना ट्रैक्टर बढ़िया सीजन लागे है, कोई दिक्कत ही नहीं है। बस फिर किस बात की टेंशन है? चल, जाके कह दे। अरे कोई फायदा कोनी न्यारा होण में, मान जा, इब भी तने सही कहूँ मैं। बाबू, सारे फैसले ले लिए, ठीक सै, समझांदे समझांदे हार लिए, इनका बूत में कुछ नहीं बढ़नी, ना तो इसने काम का हाथ लगाणा और ना उसने लगाणा। तो बाबू, रोज की माथा जगाई तै अच्छा एक आसा अपना गाभे टेक लिया, हाँ, फायदा में रवांगे। मेरा करूंगा तो मेरे दो आने बच जाएंगे, और ये करेंगे तो इनका कर्म। मेरी बात सुनो भाई, हो जा न्यारा, न्यू कहूँ स्याणा, इन्हें 2 किल्ले दे दे, हैं? बो ल्यो और खा ल्यो। 2 किल्ले क्यों दे देगी? हाँ? आधी जमीन लेवांगे। माँ, सही कह रहे जीजी, जे न्यारा ही होना है, तो आधा आधा बंटवारा करो। तम लोग क्यों करो 2 किल्ले लेंगी, 3.5 लेंगी। 3.5 क्यों लेंगे बेटी? हम ही रोटी खावांगे और हम ही इनमें खावां कोनी, हम तेरे में रवांगे। क्यों? मैं के नाटूं, म्हारे कने रह जिए जी। अरे 3.5 पूरे लेऊंगी। पर माँ न्यू बता मन्ने, जब तमने म्हारा में रहना, फिर क्यां का किल्ला का लोभ करो? हमने न्यारा कोन्या चाहिए। पर न्यू बताओ, जे किल्ले दे के तमने रोटी खाणी, फिर तो वो कोई खुआ देगा, म्हारी के ठाड़ रहेगी? माँ बाप हो तम म्हारे, म्हारी जिम्मेदारी बणे है अक तमने बुढ़ापा में शांति तै टूक देवां, सेवा करां, किल्ला का सहारा थोड़ी हो। बेटी, तेरी जिम्मेवारी है ये, और सारे बैठे इनकी कोई जिम्मेवारी कोनी। बातां ने जलेबी की तरियां घुमाण लाग रही, सीधा मेरा नाम ले दे नी। क्यों जिद्दी कर रही सै? ठीक सै, ले लेंगे, 3.5 ले लेंगे। वो तो लेने ही पड़ेंगे बाबू, 2 किल्ले में क्या होगा? अरे 3.5 ले लिए, के करूंगा मैं तेरा हक राख की? कोई बात कोनी है। और न्यू बता, पीसा का लेना देना कितना है? मन्ने तो किमे कर्जा कोन करवाया, इन्ने खर्चे हो रहे सारे। अच्छा, इब कर्जा सिर में हो रहा, वो इन्ने का बाटा दे दूं के? सारा किमे मेरे ऊपर आंगली टेक दे कि तन्ने यो भरना है। तो बिगन की खाट तो हमें हो। अरे तमे क्यों रोला कर रहे सो? अरे ओ भाई, म्हारी को घर की बात है, तू क्या खातर आ गया भाई? किसने बुलाया है? बेईमान है, मैं क्यों बुलाऊं था? मेरे भीतर में काला है के? तू सारा ही काला, तेरी तसल्ली कोन मानता मैं, ठीक सै? अरे ना, तो सुन के आवेंगे। तमे क्यों रोला कर रहे सो? मैं किसे ने कोनी बुलाया, ना इसने ना तन्ने। एक खुशखबरी सुन के आया सूं। फोन में नई लिस्ट आ रही है और मेरी जो भाभी है नी, आईपीएस लागी। हैं? आईपीएस है। लिस्ट में नाम आ गया? मन्ने तो आज रिजल्ट चेक ना कराई, लड़ाई के चक्कर गांव में कोई भी कोन लाग्या था। सालू। यो तो जमा खुशी का मौका है। हाय। मिठाई ले आओ, पेड़े पाड़े। मैं तो आज बहुत खुश हो रहा सूं। ये डॉक्टर तेरे मुंह में घी शक्कर था, इसी सुथरी खबर ले आया, हैं? ताई, पेड़ियां का डब्बा लिया, शक्कर तै काम कोन चाले। ए, एक डिब्बा के, हम तो सारे गाम में बांटांगे मिठाई, ले बोल। मैंने उसे दिन देख लिया था, या काम करदे करदे भी मेरी भाभी पढ़ाई की किताब ठा री थी। हाँ। मखा या है नी कामयाब जरूर होवेगी। देख ले चंपा। उसे दिन यकीन था मेरे। हाँ? पढ़्या करदी ना, तो आज देख ले, कामयाब होगी ना, तो हमें कहे जान दे, क्यों पढ़े है, क्यों जावे है। अर न्यू करिए भाई, सारे किल्ले तू ही बोलिए भाई। हाँ। फिर क्या हो गया? और मैं तो इसके गैल रहूंगा। फिर तो कट्ठे रह लेंगे। हाँ? फिर तो कट्ठे रह लेंगे। इब न्यारे होण की क्या जरूरत रहेगी? आ गई समझ में? आ रही है म्हारे तो। ए, एक काम तो जरूर कर दियो, थोड़ी घणी ओड़ै कोई मेरी भी छोटी मोटी जगह होनी तो बणाए दियो ओड़ै, ठीक सै, थारे गेल्यां काम करें जांगा। ठीक सै। हाँ, मैं वाह तो। हाँ। मैं करोड़ी कड़ाई कौन जा? हाँ। सही कहा बाबू।